नमस्कार, प्रणाम। आप सभी श्रोता बंधु भाई परिवार सबके, अपन परिवार के राउर परिवार के सदस्य, आप सबके मित्र साथी भाई होने के नाते हम राकेश मिश्रा सबके प्रणाम करतनी। आशीर्वाद के प्रतीक्षा रही। और हमार लाइव आवे की खास वजह यह बा कि जब 100 मिलियन हमार गाना क्रॉस कैलस तो आप ही लोग के एंटरटेनमेंट की तैयारी में हम बिजी रही, हम गाना के शूटिंग में लगा रही। तो हम अभी तक वो सारा मित्र साथी के धन्यवाद ना बोल रही। जो मित्र साथी भाई सब लोग लगातार पिछले 2 महीना 3 महीना से लगातार अपने अपने फेसबुक पे सपोर्टिव राकेश भैया हम सब आपके साथ हैं। पूरा भोजपुरी समाज के जे भी मित्र साथी भाई, जितना परिवार, सब लोग जौना हिसाब से हमरा खातिर एकदम दिन प्रतिदिन लागा रहे और सब लोग मेहनत कैल है। सबसे पहले तो वो सभी लोग के दिल से प्रणाम, बधाई और दिल से बहुत बहुत धन्यवाद जे कि जेकरा आशीर्वाद प्यार दुलार से ये राजा जाई ना बहरिया 100 मिलियन क्रॉस कर गई। थोड़ा बहुत मुसीबत आयल, बहुत सारा समस्या आयल, बहुत सारा बातचीत भी भइल, तो लेकिन ओकरा बावजूद श्रोता और समाज बहुत ही बड़ा चीज होला। और जेकरा आशीर्वाद मिलेला, जेकर प्यार दुलार मिलेला, तो हमनी लेखा घर के लड़का भी आगे बढ़ जाले। और सबसे पहले तो बिहार में बहुत ठंड बा। हम बधाई के साथ साथ इहो कहब कि जे भी मित्र साथी हमके प्यार करेला उ जहाँ भी बा, रउरा सभे के सामने अगर कोई भी गरीब भाई बंधु मिले दिखे, चाहे वो जो भी गरीब परिवार बा हमनी के बिहार में जे भी स्थिति रुआ देखते बनी, तो कम से कम ये ठंडा के मौसम में सबके खातिर कुछ ना कुछ मदद जरूर करब। सभे जो भी गरीब भाई परिवार हुई अपना अपना भीरी जेकरा के जितना रुआ सभे कर सकिला। कहे से कि खाली बरसात में या बाढ़ में ही मदद ना होला, ठंडा के भी एगो मौसम है कि बहुत लोग आज भी रोड पे सुतेला, बहुत सारा गरीब लोग परिवार बा जो झोपड़ी में सुतेला। तो हम दिल से चाहते नहीं कि अगर आप सब हमारे गीत सुनी ले और हमारा के प्यार करी ले, तो सभे ई नेक काम में भी अपन अपन जरूर सहयोग करब। जे कि अभी हम अपना तरफ से प्रयास कर रहा बनी, एगो टीम बनावत तनी, जौन की टीम बिहार के गाँव और छोटे छोटे शहर में जो हमनी के ग्रुप बा, जे लड़का लोग हमनी से प्यार कर रहे, जो सोशल मीडिया पे जुड़ल बा, वो सब भाई बंधु मिल के हमनी के अपना से जेकरा मान ली केहू के कंबल दे दिया हो, केहू के कुछ मदद कर दिया हो, केहू कुछ मदद कर दिया हो, जे भी गरीब परिवार बा जे कहीं ना कहीं हमनी के सुनेला, समझेला, आशीर्वाद देवेला, दुलार देवेला, प्यार देवेला। तो आज वही सबके लोग के आशीर्वाद है कि राउर भाई, राउर बेटा, राउर परिवार के लड़का, राउर रकेशवा रुआ सभे के सोझा बा। और बहुत बहुत अभिनंदन, आभार। बस हम आभार देवे खातिर लाइव आइल बनी कि एक गाना ना राजा जाई ना बहरिया तो 100 मिलियन क्रॉस कईबे कैलस। साथ में भी एगो गाना और बहुत बढ़िया रुआ सभे आशीर्वाद प्यार देतानी। और जौना गीत के नाम बा ए राजा तू तो जवान हम लइका। एकरा बाद एगो हमार गाना बा कमर मुचकाइए देबा का, जौन की 11 मिलियन क्रॉस कर चुकल बा। ए राजा तू तो जवान हम लइका 14 मिलियन क्रॉस कर गिल बा, मतलब 14 मिलियन होखे वाला बा 15 मिलियन। एकरा बाद एगो हमार गाना वेब कंपनी से आइल बा मजा मारत सबुनिया, जौन के 5 मिलियन क्रॉस कर गिल बा। ए राजा तू तो जवान हम लइका वर्ल्ड वाइड कंपनी से बा, जे कि 15 मिलियन क्रॉस कर गिल बा, 14 मिलियन। यसी फिल्म से कमर मुचकाइए देबा गाना का रिलीज भइल बा, उहो गाना 11 मिलियन क्रॉस कर गइल। म्यूजिक वाइड से, जे कि सब लोग जानता, पूरा इंडिया पूरा हिंदुस्तान में जो गाना धूम मचल बा राजा जाई ना बहरिया, वो भी गाना 110 मिलियन के करीब पहुंचे वाला बा। तो आज भले कुछ लोग सोशल मीडिया के थ्रू चाहे केहू के प्यार के प्रति समर्पण होके भले हमके कुछ बोल देता है, या बहुत लोग हमके दुख भइला है बात के कि बहुत लोग बोल दे रहा कि बोले के बात तो खुल के बोला, नाटक का करता रह, झूठ का है बोलता रह। हम हाथ जोड़ के कहते नहीं भाई, हम पता ना काहे हमरा में हो सकला प्रॉब्लम होके हम सच बोलल पसंद करीले। हम जब 16 साल कुछ ना बोलनी तो ऐसा एक महीना में का हो गल कि हमरा बोले के पड़ल।
और माँ वैष्णो देवी जानता रही कि हम कभी भी बनावटी बात और इमोशन खाती चाहे केहू के बरगलावे खाती हम कोनो बात ना बोली। हम वह बात बोलीला जब हद से ज्यादा होला और हमरा पे गुजरेला, जब तकलीफ हमरा बर्दाश्त करे से ज्यादा होला, तब हम अपना भाई लोग में शेयर करीला जे कि हमरा के बनौले बा, एजा तक पहुंचौले बा। अगर हमारी गलती बा कि हम अपना श्रोता बंधु के अपन दर्द बता दिले, तो ई गलती हम शायद कैल पसंद करब। काहे से कि कोई जरूरी नहीं है कि हमार माई बाबूजी ही हमार परिवार बड़े और हमार परिवार ही हमार परिवार बा। इस 40 करोड़ भोजपुरी दर्शक बंधु भी हमार परिवार है। यूपी बिहार के एक परिवार ही हमार परिवार है। आज सब लोग के आशीर्वाद प्यार दुलार मिलता तबे हमनी के जीवन चलता। चाहे केहू कतनो बड़े स्टार होके, स्टार अगर नाम लगता तो एमे वो हर गरीब भाई बहन के आशीर्वाद बा, हर उ परिवार के आशीर्वाद बा जे कि दिन रात हमनी के सुनेला, दुलार देवेला, प्यार देवेला, सब लोग सबके सपोर्ट करेला। हम हमेशा कहिला कि हमार जितना भी गार्जियन स्वरूप कलाकार बानी सब, जे भी बड़े भाई बा, जे भी छोटा भाई बा, सबके प्यार आशीर्वाद देता नहीं वैसे ही बस एहरा के सब के प्यार आशीर्वाद दी। और वो हमरा केहू से कुछ नहीं के मांगे के, हम केहू से कुछ बात ना कहिला। और जैसे कि अभी तो हम ना बोलब, जैसे कि अभी 2-10 दिन बाकी बा, लेकिन फिर भी आवे वाला जो साल होखे रउआ सभे के जीवन खातिर बेहतरीन होखे। माँ वैष्णो देवी महादेव की कृपा से रउआ सभे के जीवन में आनंद होखे, पूरे हिंदुस्तान के जीवन में आनंद होखे, भारत एक नया इतिहास कायम करे। और हमरा बस यह बा भाई कि हम सब लोग से निवेदन करतनी कि जौन रउरा सभे मेहनत करके अपना राकेश मिश्रा के सपोर्ट दिन रात करके, हम गाना के मिलियन के का बात करी, गाना हर घर में बाजता, हर घर में जौन आशीर्वाद देता नहीं। हम रउआ सभे से बस यह कहब कि चाहे कहीं से भी गाना राहुल भाई के रिलीज होके, भले थोड़ा बहुत 1-2-3 गाना हमार गबड़ा गेले से कि जौना गाना पर लोग टारगेट कर देता, चाहे एकदम ओकरा पीछे पड़ जाता, तो थोड़ा सा वो उतना हमारा बुझाला ना। हमारा बाद में पता चला कि अच्छा हई गाना के पीछे थोड़ा हई हो गई। तो वो जेकरा भी काम बा वो अपन काम करे, काम जे करता करते बा। अब हम यह विषय पे बहुत ज्यादा बोलबे ना करब। बस हम यह जानता नहीं कि आप रोकते रहेंगे हम चलते रहेंगे, आप रोकते रहेंगे हम चलते रहेंगे, आप मुझे गिराते रहेंगे हम संभलते रहेंगे। बस उन सबके लिए जो मेरे दर्द को दर्द नहीं समझते हैं, जो मुझे पता नहीं क्या है, अब ये मैं उन लोगों का दोष दूं जो मेरे खिलाफ में मुझे बर्बाद करने में लगे हैं, या मैं अपना दोष दूं कि मेरा भाग्य ही ठीक नहीं है। जो हम सबको प्यार करते हैं, सबको दुलार देते हैं, हमने कभी किसी का कभी गलत चाहा ही नहीं, फिर भी पता नहीं क्या होता है मेरे साथ। अब ये तो ऊपर वाले महादेव ही जाने। लेकिन ओकरा बावजूद हमार हिम्मत, हमार आत्मबल, हमार जीवन, हमार आवे वाला भविष्य, सब कुछ इस जनता, जोन प्यार देवे वाला श्रोता समाज बंधु बा, वो सबके अभिनंदन करतनी। राजा जाइना बहरिया पर मेहनत करे वाला, वीडियो बनावे वाला, टिकटॉक बनावे वाला, टिकटॉक कहते स्नैक वीडियो बनावे वाला, इंस्टाग्राम रील बनावे वाला, फेसबुक पेज पे बनावे वाला, मेहनत करे वाला, यूट्यूब पे जितना भी हमार भाई बहन, परिवार सदस्य, कलाकार, छोटा बड़ा, जो भी लोग इतना मेहनत कैले बा, ये गाना के एक एक भाई बहन के हम देखले बानी, एक एक परिवार के लइकन के देखले बानी कि बढ़िया से डांस करना, गाना पे खूब मेहनत करना। जो भी डीजे से संबंधित भाई लोग बाजी, अपना अपना डीजे में गाना के डाउनलोड करके, हम सबके कर्जदार बनी। ई गाना राकेश मिश्रा के सुपर डुपर हिट नहीं भइल, ई गाना पूरा बिहार के हिट भइल बा, ये पूरा भोजपुरी समाज के गाना हिट भइल बा, और ऐसे पूरा भोजपुरी परिवार, भोजपुरी भाषा के मान सम्मान आगे बढ़ल बा। चाहे हम हिंदुस्तान के कोनो रेटिंग पर रही, हम रउरा सभे के दिल में जगह बनावे खातिर दिन रात मेहनत करीले। और जैसे रउरा सभे राजा जाइना बहरिया, ए राजा तू तो जवान हम लइका, कमर मुचकाइए देबा का, माजा मारत सबुनिया, तमाम गीत के प्यार देता नहीं। हम बस यह कहब कि आवे वाला जो भी गीत है, जैसे कि कल सुबह एगो गाना हमारा रिलीज होता, ए राजा बदनिया टूटता वर्ल्ड वाइड कंपनी से,
तो वो गाना के वीडियो रुआ सब सुबह सुबह देख सकिला, जबकि हम डरे ना बताइले कि पता ना गाना के वीडियो रिलीज होई। तो कुछ ओहो टाइप के टीम बैठा रहला जो सुबह सुबह गाना के रोके खातिर अपन तैयारी करेला। फिर भी हम लाइव में बानी तो रुआ सब के बता देता नहीं कि कल सुबह हमार वर्ल्ड वाइड कंपनी से वीडियो रिलीज हो रहा बा, ये राजा बदनिया टूटता। और बहुत शानदार वीडियो, इतना शानदार वीडियो जो ना के कोनो जवाब नहीं है। बहुत ही शानदार वीडियो रिलीज हो रहा बा। देखब तो रुआ लागी कि एक नया यूनिक तरह के काम भइल बा और बहुत ही अच्छा लगी रुआ सब के। तो राजा जाई ना बहरिया के टीम के, पूरा टीम के एक बार दिल से धन्यवाद। म्यूजिक वाइड कंपनी के ऑनर नीरज सिंह जी, मदन सिंह जी, दीपक जी, ललन भैया, गीतकार जो हमारे हैं शुभम जी, और इसके बाद सोनू जी, इसके बाद जिनका बहुत बेहतरीन रोल रहा, जिनकी तारीफ पूरे हिंदुस्तान में हुई, जेकर तारीफ रो कहनी, हमहू कहनी, सब लोग कहल, ADR आनंद। एक आज के जमाने में एक नया उभरता हुआ सितारा, जरा म्यूजिक पे पूरा हिंदुस्तान कहीं ना कहीं थिरकल बा है बार, और सब लोग हर शादी ब्याह में राजा जाई ना बहरिया के धूम रहल बा। तो ADR आनंद के रुआ सभे आशीर्वाद दी, प्यार दी और खूब आगे बढ़ा। ADR बाबू जितना सुंदर म्यूजिक बनौला है, जितना अच्छा मेहनत किया है, वो मेहनत की सफलता मिलल बा। और बस माँ वैष्णो देवी की कृपा से हमनी के सिर्फ मेहनत पर ध्यान देवे के बा, आगे सब कुछ उहे के हाथे बा। और पूरा हमनी के तो भगवान जे बा वो हमनी के साथे बढ़ले बा। श्रोता बंधु समाज जब यहाँ सब के आशीर्वाद प्यार दुलार रही तो हमनी के बेहतर करब जा। तो सभी भाई बंधु जे लाइव में जुड़ के हमारा के जितना भी कमेंट देता, आप सबसे पहले तो हम क्षमा चाहते हैं कि केहू के नाम नहीं ले पावल अपन बात रखे में, लेकिन ओकरा बावजूद भी आप सबके तहे दिल से कोटि कोटि प्रणाम, नमन और अभिनंदन, आभार। ये आशीर्वाद दुलार प्यार में दिन प्रतिदिन बढ़ोतरी करब सब है। और ये हमारा आभार बा। एकरा तैयारी में हम आप सबके तैयारी में यह कहब कि हमनी के ठंडा जब बहुत ज्यादा बिहार में बढ़ेला तो जरूर ये बात हमारा ध्यान रखब कि हर एक गरीब परिवार के अपना आसपास मदद जरूर करब सके। अगर जे हमरा के प्यार करेला हम प्रयासरत बानी। तो और कल सुबह जैसे कि सब भुलाई मत, ये राजा बदनिया टूटता एक सुपर हिट वीडियो सॉन्ग रिलीज हो रहा बा वर्ल्ड वाइड कंपनी से। तो देखब अब सब कुछ रउरा सब के हाथ